आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम। और लेके आ गए बनी हम 12 दिन की रिपोर्ट, जो 12 दिन के अंदर गाना आयल बड़ी सौ और वो लोग लास्ट तक देखब जा। सब गाना के डिटेल्स बाय डिटेल्स बताए कि कोना गाना पर कितना व्यूज बा, कितना लाइक बा। चलिए शुरुआत कर जाओ 5 गाना में 5 नंबर से। 12 दिन पहले आयल बटे अंकुश राजा के एक गाना बीबी के गुलाम, जोना पर 3.6 मिलियन व्यू बा और ये ट्रेंडिंग में म्यूजिक सेक्शन में ट्रेंड कर था और एक पर लाइक मिलल 59 के और कमेंट 1.4 के। ये गाना आयल रहे अंकुश राजा ऑफिशियल से, जेकर सब्सक्राइबर बने 6.84 मिलियन। अब बात कर लियो हमनी के 4 नंबर गाना के, तो 4 नंबर गाना बटे नील कमल सिंह के, जो उनके आयल नाचे के पड़ी रात भर। ये गाना आयल रहे 5 दिन पहले और एक गाना पर व्यूज आयल बटे 1.2 मिलियन और 45 के लाइक और कमेंट बटे 2.1 के। ये गाना आयल रहे नील कमल सिंह ऑफिशियल से, जेकर सब्सक्राइबर बने 3.99 मिलियन। अब हमने के बात कर लिया फाइनली 3 नंबर गाना के। 3 नंबर पर आई रहे प्रमोद प्रेमी के गाना सैड सॉन्ग रहे जेल। लोग सुन ले होगा जब गाना के, वो गाना आई रहे 8 दिन पहले और वो गाना पर 1.6 मिलियन व्यूज बाटे, 107 के लाइक बा और 3.2 के कमेंट बाटे। जी हाँ, ये गाना आई रहे 369 म्यूजिक से, चैनल के नाम हो, और एक साब्सक्राइबर बने 166 के। अब फाइनली 2 नंबर गाना के बात कर लिया, जो गाना आई रहे 10 दिन पहले और ये गाना खेसारी भैया के, जो गाना सारे गामा हम भोजपुरी साइड और बहुत बड़ा गाना रहे और बहुत बड़ा लेवल पे गाना के प्रमोशन भई रहे, जो गाना के नाम बा तबला। और ये गाना म्यूजिक सेक्शन के 1 नंबर पर 7-8 दिन लगातार ट्रेंड के लिए बा, लेकिन अभी के समय में ये गाना म्यूजिक सेक्शन में 2 नंबर पर ट्रेंड कर रहा बा। जो गाना आइल बटे सारे गामा हम भोजपुरी से, जेकर सब्सक्राइबर बने 8.45 मिलियन और ये गाना पर 10 दिन में 19 मिलियन व्यूज आइल बा और 10 दिन में 619 के लाइक आइल बा और 112 के कमेंट आइल बा। अब फाइनली हमने के बात करेंगे 1 नंबर गाना के। जी हाँ, आपके कौन गाना सबसे ज्यादा पसंद बा, वो गाना के हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। चलिए अब बात कर लियो हमनी के 1 नंबर गाना के। जी हम बात कर रहे हैं हरी हरी ओढ़नी, जो 8 दिन पहले आइल बा, बहुत तेजी से ये गाना वायरल हो रहा बा। पवन सिंह के गाना बाटे और एक गाना पर 8 दिन में 16 मिलियन व्यू आइल बाटे और 502 के लाइक आइल बा और कमेंट 67 के आइल बा। काहे 1 नंबर पे एकरा के रखल गइल बा, तो ये गाना आइल है डीआरएस म्यूजिक से, जेकर सब्सक्राइबर बहुत कम बने, यानी 763 के सब्सक्राइबर बने और ये गाना बहुत तेजी से वायरल हो रहा बा और ये गाना के कोनो प्रमोशन ना भइल रहे। तो आप लोग कैसा लागल, कौन गाना लोग के ज्यादा पसंद बा, कमेंट बॉक्स में हमारा जरूर बताइए। बाकी आप लोग सब कुछ देख लेनी जा, 5 गो गाना के बारे में जो बताइनी, जो 12 दिन के अंदर गाना आइल बा, सबके रिपोर्ट बताइनी। और अगर आप हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो हाथ जोड़ के आपसे रिक्वेस्ट बा कि आप बड़का बिहारी चैनल के सब्सक्राइब करिए और भोजपुरी के बात करो, भोजपुरी के बेटा के साथ जुड़ जाइए।